ये सखी ससुरा के समाचार बतावा हो। जीजा जी का करेले? का कहिए सखी, हमार नसीबे खराब बा। ड्राइवर भतार मिल गई। लो सुनो रात खोसे लसैया पलक भीतरी करे चार्ज हो अपन रोज बैटरी। हे सखी सुना, रात खोसे लसैया पलक भीतरी करे चार्ज हो अपन रोज बैटरी। होखे बिना खे रोड पे दौरे गेयर न तनिको लगावेला। सुनो ए सखी हमर सोइया ड्राइवर बैटरी रिक्शा चलावेला। सुनो ए सखी हमर सोइया ड्राइवर बैटरी रिक्शा चलावेला। आवा ए भौजी 10 रुपये भाड़ा महरवा दोस्तपुर अकबरपुर रामपुर 10 रुपये भाड़ा। आवा ए भौजी। साइड न ले लहो मोर बलमुआ, बीच सड़क पे रोकेला। मुड़ी घुमा के एने ओना सैया सवारी खोजेला। हम तो परेशान बानी। साइड न ले लहो मोर बलमुआ, बीच सड़क पे रोकेला। मुड़ी घुमा के एने ओना सैया सवारी खोजेला। कोई के इशारा अखिया से हो राजा सवारी बोलावेला। सुनो ए सखी हमर सोइया ड्राइवर बैटरी रिक्शा चलावेला। सुनो ए सखी हमर सोइया ड्राइवर बैटरी रिक्शा चलावेला। 10 रुपये भाड़ा महरवा दोस्तपुर अकबरपुर रामपुर 10 रुपये भाड़ा। आवा ए भौजी।